हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे हैं आप? उम्मीद करते हैं सब बहुत ही अच्छे होंगे। आपका स्वागत है यूट्यूब चैनल पे। आज हम लोग मौसी की चाची जा रही हैं कहरवा गीत सुनाने। कैसा लगेगा प्लीज कमेंट करके जरूर बताइएगा। सोने की थाली में जेवना परोस्यो, सोने की थाली में जेवना अरे जाना न जेवे मसूरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हे पतुरिया से, हे पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से। झांझर गेरुआ गंगा जल पानी, झांझर गेरुआ गंगा जल पानी। अरे गेरुआ न घोटे मसूरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हे पतुरिया से, हे पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से। लौंग इलायची के मीरा जरायो, लौंग इलायची के मीरा जरायो। अरे पीड़ावा न कूचे मसूरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से। गदा गलई चक से जल लगायो, गदा गलई चक से जल लगायो। अरे सेठिया न सोते मसूरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया से, हम डेरवा बताई न पतुरिया